वासुदेवाय ॐ नमो नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ नमो भगवते श्रीमातङ्गेश्वरी सर्वजनमनोहरी सर्वमङ्गलाजी सर्वमुखरञ्जनी सर्वराजवशङ्करी सर्वस्त्रीपुरुषवशङ्करी सर्वसुष्टमृगवशङ्करी सर्वसत्त्वशङ्करी सर्वलोकं यजमानं मे वशनाय स्वाहा। समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वदेवात्रयश्रेष्ठ विघ्नेश गणनायक मामुपास्यते यत्कर्म तत्कर्म सफलं कुरु सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णलिङ्गम् ऊर्ध्वरेदं विलोमाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः। विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वशम्भुवं विश्वनारायणं देवम् अक्षरं परमं पदं विश्वतः परमान् नित्यं नारायणपरो ज्योतिरात्मा नारायणः परः नारायणपरं ब्रह्म तत्त्वन्नारायणः प्रतीकाशगुं हृदयञ्जाप्यधोमुखम् निष्ट्याविदस्यान्तेनाभ्यामुपरितिष्ठति ज्वालमालाकुलं भाति विश्वस्यायतनं महत् सन्दतगुं शिलाभिस्तुलम्बत्याघोषसन्निभम् तस्यान्ते सुषिरगुं सोक्ष्मन्दस्मिन् सर्वं प्रतिष्ठितम् तस्य मध्ये महानग्निर्विश्वार्जिर्विश्वतोमुखः स्वोग्रभुग्विभजन् तिष्ठन्नाहारमजरः कविः हिर्यगोर्ध्वमधश्चायैरश्मयस्तस्य सन्ददा सन्दापयति स्वन्देहमापादतनमस्तकः तस्य मध्ये वह्निशिखा अणीयोर्ध्वाव्यवस्थिता नीलतो यदमध्यस्थाद्विद्युल्लेखे वभास्वरा नीवारशोकवत्तन्निवेदाभास्तत्यनोपमा तस्याः शिखाया मध्ये सब्रह्म सशिवस्तारिस्तेन्द्रः सोऽक्षरः परमस्वराट् रतगुं सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वरेदं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः। नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्।
विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् सर्वमे पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति फला पुष्पायाश्च पुष्पिणी बृहस्पतिप्रसूतास्तानो मुञ्चन्त्वगुंहसस्वाहा अग्ने समिधः सप्त जिह्वा सप्त ऋषयः सप्त धाम प्रियाणि सप्तयो नीरापृणस्व घृतेन स्वाहा रुद्रावसवस्वमिन्धताम् पुनर्ब्रह्माणो वसनेत यज्ञैः रुद्रे रक्तं तनुरो वर्धयस्व सत्यास्तं तुलितमानस्य पिबरे रामरसं पिबरे रामरसं रसने पिबरे रामरसं पिबरे रामरसं रामरसं जभय शोकविधूरं जनन मरण भय शोकविधूरं सकलशास्त्र निगमागमसारं सकलशास्त्र निगमागमसारं पिबरे रामरसं रसने पिबरे रामरसं पिबरे रामरसं समगीतं शुद्धपरमहंस आश्रमगीतं शुकशौनक कौस्तुकमुखपीठं शुकशौनक कौस्तुकमुख